अरे हाँ, तो का हाल बा भाई लोग। सारी विरोधी के बजा दिले बजा हमरे नामो वीआईपी राजा। अरे बोले भोजपुरी के ट्रेंडिंग स्टार। अरे हाँ, अपन हिट मशीन खेसारी लाल यादव के फाइनली ठंडी स्पेशल सॉन्ग रिलीज होके जा रहल बा। जवना गाने का टाइटल बा गरम करा। अरे हाँ, गरम करा गाना कब तक होता, कौन चैनल पे होता, कौ तरीके रिलीज करल जाता, गाना कैसन होखेला बा, पूरा फुल जानकारी मिली तो कि वाला वीडियो में। तो वाला वीडियो के शुरू से लेके लास्ट तो देख लेंगे। बाकी तक हमारे चैनल के सब्सक्राइब नहीं करने के लिए तो अभी सब्सक्राइब करके हमसे जुड़ चलेंगे। तो भाई तो सबसे पहले बता दी कि हाँ, गरम करा गाना के लिखे के भाई गाना के लिखले बड़ा न्यू नागेंद्र यादव। अरे बोलो गाना के लिखले बड़ा गरम करा गाना के लिखले बड़ा न्यू नागेंद्र यादव। बाकी तो के बोला गाना में म्यूजिक सुने के मिली आर्या शर्मा के। अरे बोलो म्यूजिक डायरेक्टर बड़ा आर्या शर्मा। बाकी तो बता दी कि हाँ, गरम करा गाना कौन चैनल पे आवाला बा, तो चैनल पे आवाला बा सीमांस म्यूजिक वर्ल्ड पे। अरे बोले सीमांस म्यूजिक वर्ल्ड पे तो के गाना सुने के मिली, जौन गाना के टाइटल बा गरम करा और बोले ठंडी स्पेशल सॉन्ग होखेला बा। अरे बोले हर साल खेसारी लाल यादव के ठंडी में एगो दूगो सॉन्ग आइए जाला और बोले ई वाला सॉन्ग ठंडी स्पेशल बा। बाकी तो बता दी कि गरम करा गाना के गईले के बता, गाना गईले बड़न भोजपुरी के ट्रेंडिंग स्टार हिट मशीन खेसारी लाल यादव और शिल्पी राज। आने बोलो टीआरपी किंग खेसारी लाल यादव और शिल्पी राज दोनों आदमी मिलकर बहुत ही जबरदस्त तरीके से गाना गईले बा। बाकी बताओ जाते कि हाँ, गाना बहुत ही जबरदस्त लाजवाब झकास हुई। और काहे कि भाई लोग सुलभ कुमार के चैनल बा और सुलभ कुमार अच्छा गाना सेलेक्ट करना डिजिटल हो सुलभ कुमार और उनका चैनल बा। और भाई लोग तो बता दी कि हम गरम करा गाना में वीडियो में तो लोग के देखे के मिली, तो वीडियो में तो लोग देखे के मिले भोजपुरी के हिट मशीन खेसारी लाल यादव और रानी एक्टर। अरे बोले खेसारी लाल यादव और रानी एक्टर के साथ वीडियो शूट करल गल बा। बाकी वीडियो भी तो लोग बहुत ही मस्त झकास हाई क्वालिटी 8K क्वालिटी में तो लोग वीडियो देखे के मिली। भाई गरम करा गाना कब तक रिलीज होता है लगे बता दी। तो गाना जो बा तो रिलीज होगा था 26 तारीख। अरे बोले यही 26 तारीख के 7:15 में सीमांस म्यूजिक वर्ल्ड पे तो लोग गाना सुने के मिली खेसारी लाल यादव के, जो गाना का टाइटल बा गरम करा। ये वाला गाना पूरा ठंडी स्पेशल बा। तो ठंडी में तो लोग ये वाला गाना सुन के गरम पूरा मतलब गरम मिजाज हो, तो ये वाला गाना तो लोग जरूर सुने लेंगे। गाना बहुत ही बेस्ट, बहुत ही मस्त, बहुत ही झकास बा खेसारी लाल यादव के ठंडी स्पेशल सॉन्ग होके बा। गाना गईले बड़ा भोजपुरी के हिट मशीन खेसारी लाल यादव और शिल्पी राज दोनों आदमी मिलकर बहुत ही जबरदस्त तरीके से गाना गईले बा। बाकी तो के वाला वीडियो कैसा लगल, अच्छा लगल तो लाइक कर चल के सब्सक्राइब कर वीडियो के शेयर कर लगिन। बाकी तो भी खेसारी लाल यादव को फैन बढ़ लिंक अच्छा सा कमेंट जरूर कर लेंगे। बाकी यहाँ तक वीडियो देखे खातिर बहुत